बाप रे बाप होई देखो हो मोह ही इतना था नीचे गांव जाइल बा सन कैसे कैसे हम बहाना मार के निकलनी हमें जनतन कोई पूछतो बा कि ये कनिया खइबू कि ना खइबू कनिया खइबू कि ना खइबू तो कनिया इतना बूढ़बा का बौरा बाड़ी इतना बौरा बानी के छोड़ दिया अपना आगे का थोड़ी इस तो जाके जो तनी रे तनी गुब मने निकाल का टोप मने चल देनी हो कोई आवाज नहीं खेना कोई नहीं खावा जतनी के आराम से बैठ के आ खा लेबे कने जाए इन तो घर बाटे तो कोई आज मन तो करता ये में ढुक जाई का ये में ढुक के निक से खा के तब निकलब अरे मेरी चुनरियो हमार कहता कि दाता रखो हार क दिए निक से तू में बैठ के आ खा बाप रे कितना टेस्टी लगता है दादा ये नु कहाला कि भूख लागल है तो कोनो चीज आदमी के थी ना खला निके लागेला कोनो चीज का निक लागते बा बाप रे कितना टेस्ट लगता है दादा कोई आवाज नहीं खेनू ना आई हो दादा का जानी कहां कहां बाई जा मैं कपड़ा लता होय तोरे पड़ल बटुए ई के हे दादा के हन बैठल बा हो मौगे जुगवा के आई हो दादा अहो कनिया तू हरु हो आया के पकौड़ी खातारू निक नहीं लागत आई हो माई ओही से ना भौजी कहत है कि कानी केने कन्यावा गइल केने कन्यावा गइल हाय निक नहीं लागत के बनैले बाटे अब है मारी जो हो भौजी त कता ना अच्छी लगल बे हे भगवान जी ई त कुल के नाश करे वाली आइल बे हमनी के घर में हो और खेले बढ़िया कथा कुथी भई के खा लेले से गप दे हाय आई हो दादा हां ये भगवान तोरा लाज है नहीं खे रे कन्यावा हां हाला मत करी और ये माई घर में बिन हित ना ता सब परले बा आ तू के पकौड़ी खाता रु तबो त देह पर रोहानी तारा नहीं खे चढ़ल तबो त नहीं खे इतना नहीं हरनो चरचरा खातो खबू हां ई पक्का यार रखले होई ई खेलक्कर भी एक नंबर के तब ना नयन और कन्या 2 दिन के उतरल हो या के छत पर खाते चोरा के हां घर में जोरे सवतिया घर में हमरा ढेर आदमी बा आई हो भगवान भौजी मने की खाता रे रे का होय त मैं हित लोग से हमने के बेइज्जत करवा दी हो हल्ला मत करे रे माई घर में जो हम लेके आते हैं घर में जो हट भाग दी हम लेके चल जाता है इहे सिक्के आइल बड़ू हो माई हां अब हित न त मैं ये बापा फुगावा बिया हमर फुगावा जान देता पूरा गांव भर पुंगा दी कि फलाना का पतो ऐसा नहीं फलाना पतो ऐसा नहीं सही मेरा बाबू के माई के देख के जरूरत रहुए हैं तो भूख न लाग रहे जी अरे बता मुहा में थी भई रहुए बीमारी भई अपने की ठुकर रहुए अपने सरवा सब एक बार पूछे नहीं जे कनिया खइबू कि ना खइबू अच्छा त आदमी नहीं के कह दे तू कि हां या बुच्ची जी हमरा के लिए हम खाए मरा अपने में आग लगल बटुए कि ना अभी खाना नहीं के खाए के और घर में चोरी माई घर में हम तो कुछ देख रही कि ना कि कहां जबरदस्ती बगावतिया हमारा घर में पैखाना नहीं के जितना हुरे का हुर ल जाइबू कनी कहां पैखाना हम देखनी है केने बाटुए जाए के व्यवस्था हाय हो भगवान जी त पक्का हमनी के घर के इज्जत एकदम नासिए के छोड़ अरे मेरे हां बतावा आदमी कोई मुंह देखले बा कोई देखला ही नहीं खे कतना नहीं छछ बेहारा बिया हो जाई लेके घर में जो तेरा भाई बाप ले हम फोन करवा तनी लेके जाई घर में जो लेके भाग जल्दी जो मेरे में ना कोई देख ले आय हो भगवान जी ये भगवान हम हंसी रही हमार तो बुझाते नहीं के खेला बढ़िया जाके हे जो कुकुर बिलाई लेखा चपा चपा कइले बे त कहत नहीं कि का हवटे आया के खाते हमरा भौजाइयो में के बाइसन लेके निकल जाई बाहर कनी के बुझाइबो ना कर ए बड़की भौजी जल्दी से जल्दी तूर तर के धो दई हो भैंसिया खाई घर में कार परोज के चलते कुल सामान देखू ना सकनी है कि का होता कहां बिगड़ता ए दीदी का हो का करतनी आई सब अजीब भइल बाटे कहानी में कह औ बेसानवा हटे जी पाछे पकौड़ी तो छनाइए गइल हटे ते ऐसे जात रहने ज्यादा रखे त उहे रख शादी बियाह का बात रहले घर रहल हवे अपन तेल चीनी जतना बचल बा कनिया अपन कुल ध द ई सब छोड़ी ना कहत नी न कि कथि खाजा खजलिया बाटे त नौनिया के बोला दी अब बाटे उठ दिहन त ठीक नु बाटे जेकरा से खइले बनी जा 2-3 बार तक खबर करवानी अभी ना आइली लागत न कि कोनो काम में ये से त खीस बरेला लेवे खातिर त मुंह फाड़ के चले वाली जे मुंह उठा के आ देवे के काम के बेरा ना पता भइल बड़ी
अब का करबू अपनी हाथ में थोड़ी बाटे ना उन्हें कही बात ना होई त दिही खाजा खोजरे निकाल के रौरा और हम ही जाके दे के चले आवतनी। आ सुनी दीदी अबरी बेरा न इनका हराम लखन खाना दियई अपने बेटी के बियाह में देले रह जा उनके अथवा के बरै छ बोल त एगो पुड़ियो त ना लेके देलिए त उहे न कहतनी जब वो हम लोग ना दिखल त हमनी काहे के देवे जाई हमनी के मार ढेर का हो गइल बा खाजा खोजली। हां कौन ऐसन के हमार बेटी भाग गइल या कि ना देली बात ये ना बाटे आ जाए दे जे जैसे करेला ना वैसे पावेला उन्हीं का देवर कबर लड़की लेके भाग गइल लेकिन हम अपन परिवार समझ के अपन दयाद समझ के हम ना कुछ मुड़ी उठाई ना कहीं ना कि जब हमनी की दर्द आदमी एकता रही त गांव नगर कुछ ना कर सकेला। हां तब का तो आगे रास्ता उहे देखाओ तबे ना हमनी के देखाओ के पड़ताटे। जी दीदी लेकिन छोड़ी हटाई सब बात न कनेवा कितना सुंदर बिया ना मार दान तो ही जो मोय मिलल बाटे बाप रे बाप हमनी के घर बड़ा बाटे। हां आ घर देखनी हाजी घर पूरा भर गइल हटे सामान से सामान से तो हमनी के घर एकदम भर गइल पता नहीं कि कहीं खाली बाटे। हम असमा के बिया हमनी के बाप माई को से दादा गरीब दुखे रहे त गरीबे दुखे ने न देख कनिया तब हम ना कुछ कहि ना कहि ना जा दे दीदी वो जमाना में हमनी लेके ठीक है न रहे तो हम का हो लेकिन कुछ को पतरे छितरे बिया चेहरा के पानी खूब निक कब का नागिन जैसा बिया जी हमनी के घर में टूणावा नकिया कितना सुंदर लागता कि का बतावे के। हां तब का हमनी के एगो भगवान का जन कहावा आधा माटी एने छोप देला न आधा एने छोप देला नहीं कि जबान औरी व्यवहार अच्छा रहे के चाहिए सुंदर रहे के लेके चाटेला ना ना जी दीदी ना आ दिन निकाल के खाजवा जाता नि बटले आवे ए जुगावा पता कुचन कइले बा उजा आ जाके देखा जा कौन खेला खेलती है जो सब खेलनी हां के अरे ए दादा बतावा हो अभी वो को दिन के कोनिया आइल बिया अमरी कहां पकौड़ी चोरा के ले जाके खाती है छत पर चट्टी पर कनिवा ठीक बोलता हूं ना पागल लड़का हो तो हर खोज तनी खेलनो कहां होता हो ओए दादा अजी पंडित जी खाती बनैले रही जे पकौड़ी बड़ी उरी हे भगवान के जी खाती हला कवई बुझा यहाँ त कोनो बहाना क दिया जा हैं अब का चल भी हमरे के डांटा तिया उल्टा कते पूछनी है जा अपनी करे खाना भी नहीं के कहां जाइबे खा लेबे ढेर त कते देख ले बानी केने जाए के बा अब ये दादा ये दीदी अब कनिया कहे के ना चाहिए घोंघा का मुंह खोलसिया ना आवे तू ही कहत लोग नाक सुगल यार बाटे नागिन यार आंख बाटे। अच्छा बताई रहुए सु ऊपर ही से आदमी जानी हन भीतर ओकरा त घुसल नहीं कर का बता नहीं के काम बदले बिया का करिया हुला का को ए बुची सुनी ना केहू से कह मत है केहू से कहवे का ना बात बाटे कहवे के बात बाटे इहे बाटे के कथा में काहे के कोई से कह दे के फुआवा मत जान न त गांव भर पुंगा दी जान जा तू तो ढोलक झाले हां त फुआ के रवा भतीजी हनी न त इना के बजा के फुआ भी मत रवा कह दे हम काहे कह जा मत जाके ठीक कर जा का संस्कार ये दादा जा कह जा कुछ चली तो दीदी चलिए इतना ओकरा हिलो हो ना हो हम त पता कोई मार कपार लगल दुखाए हो बियाह में के थाकल हरल देह बाटे हम जाई में भौजी हमरो साज बाजी दी ह काल परसों हम जाई आ जा जा कहब सब ही ना त जाई देख तनी अभी की का उनके माई भौजी के पहुंचत तब ना पता चली। कोने त ठीक हो गई हो ये का नंबर के दुनु लेखा नहीं के दुनु का ना गंभीर बाइसन आएगा ऊ आइल बिया सब खेल पक्का सब बदरी के लागल होई डर लागल कोई पूछत नहीं क्या खा नहीं तो वो दिक्कत बटे कहनी है कि कहियो मत कइले कहियो दिन त हमरा फिकिर नहीं खे अपन घर में बाने अरे खाए पी ना हां हमर माई बाप इतना महंगा पलंग दे बस सामान दे बकासा रानी बोहर रख ले मतलब चुराए के पड़ी कबे अपन काजू किशमिश से निकाल के नमकीन बिस्कुट में खाईती अकेले मारू हो कनिया कहो कितना निक लगा टटुआ ओ ये दादा ई का करत निक लागता ना आय भरलो इज्जत हमनी के उघार क देलू देख ल तोर माई भौजी ये संस्कार सिखैले का हो ओबे आइन से भेट ना रहू तहरा आय अरे हे निया ता कहे निया खा खुन्ना बतियावे नी खात खातिर ना बतियावेलू आ ये हम कहीं जगह लगा के अबुआ के कि ओमे कहीं नहीं खे जितना ये ऊपर से चिकन लगा दे अंदर से बड़ी घांख भी है आज कथा कहे के ना हो जाई ते आना थी हो जाए आहो आ तेरा लाज ना लागल ह पंडित जी खातिर से बनावल रहे पकौड़ी पंडित आदमी ना पंडित जी का ब्राह्मण के अथी कर ना झूठ खिएबू बोला ना हम तो भी कन्या कुंवारी बनी हां कुमारीए बाडू
तू अभी जब बियाह हो जाओ तो लोग कन्या कुंवारी ना रहेला, ठीक ना? कान खोल के सुन लो। बिया भले का बतावा हो बेटौआ चढ़ा बढ़ा दी ना। अब का जीवन कहो भौजी तेवने करी, जीवन कहो तेवने ना कर बेटौए के भेजी फैसला कर भेजी के कुल निक काम कइले। हां हो तोहर इहे ना भौजी कइले होई त देखले बड़ू तो करतड़ू। हमरा तो नहीं घर में मत जाओ। काहे बेटौआ हाल ही नहीं खन्ने निया नहीं खाओ जानत ना कि धनिया के पेड़ पर चढ़ा देतनी अपने हट जतनी। उ जान हमरा दिमाग नहीं खे, हमरा मत खती काम नहीं का दिमाग रही तो ऐसे ना तोरे दिमाग में घोड़ा गइल बा बू घोड़ा गइल बा। मैया बू घोड़ा गइल बा पता नहीं ना जी आ कैसे खा रहल बे लाजो लागत है अभी हो छान के रखा गइल बे करे जा भर भर के डब्बा का साल दिन हमर घर में हम माय देले बे काजू किशमिश बक्सा में अपन बक्सा खोले के कहले बाड़ी के जाई ह आ तुरंत ही अपन ऐसे निकाल के खा ली ह पूजा पाठ न तो करी ह मत आ अथी क्यों ना शास्त्र में लिखल है कि पहले पूजा पाठ करो तब खा, पहले पेट बुझो कर बाद कोनो काम दूजा काम दूजा सीख ली हो जाइए सिखा के भेजले भई अरे हमारा त ना आवेला तना कुल खिसा कब भइल बियाह मोर कर बे का हुए हाल हो गइल बाटे। बियाह क देल बन जते हमनी के करी का सकेनी जानलू। छोड़ जेवन बाटे तेवन बाटे जतने में पूजा पाठ करवा द। हमार बड़का बड़का पुल बांधत रही जा कि ना कने ऐसन बिया ओइसन बिया जब मर्दे में हर मऊ बाटे कने हुआ खराब बिया खालस त खराब हो गइल। हर पेट हिया कनेवा दलीदर समाइल बा तू सही के ठीक नहीं खू कनिया कुछ कह तोरी नैहर में ये कुल होला ये देखले बड़ इतना लाज बा कि हां बड़ जेठ बैठल बई जाता हमरा कपार पर लुगा उगा धरे के चाही कि ना चाही। चलो घर में लुगा धरी चलो के कुछ से मुंह बड़ चटाई जेठ के सामने कहीं भी लुगा एथी करल जाला। अगे लगो हमनी रही जा कि आज तक रे कोई एड़ी तक रे ना देखले रहे। ई त दूध लेकन का मातार 3 लेकन का बन जाता लोग हमनी के मुंह देखलस। एगो ये हरी बात देखो। बटे पानी जानी पैप बा मुंह में पैप बा के हम चुरा के रखी नहीं चलो अब तू पूजा करवाइए देलू तू ही पूजा कर लेलू तो पूजा आवत ही नहा के नहा के का कइबू ना बाप रे बाप मुझे लगा था कि हमारा पेट शांति भइल कोबे से इतना जोर से भूख लगा इतना जोर से भूख लगा रहने कि का बतावे के खात खात बताओ निकल गई मैं पकौड़ी खत्म कर देली तो ओसे का बोल हमारे घर नु बा माई कहले रहे कि बेटा समझिए तारू आपन घर बच्चे जैसे मन वैसे रही तो रहत तब के करे जा का जरूरत टुए के कर हम मुंह देखता नहीं ये दादा कि हम नइखी कती त नई घर में रहती त अबे कबे बजा देलते चल तनी खाए होइलो करी बात देखी त चिक के कैसन बनल बाटे देखी हो के आओ तो नहीं ना कहता रे कि चूल छुआ काल खीर पूरी सब कुछ बनावी और ये बेरा मुर्गा मछली बनाओ तनी कितना निक लागता एकदम नैहर के याद आवता टे दादा केहू देखत नहीं है ना देख ले तो बड़ा हंगामा हो चलाऊ दे हो नहीं तो धरे लगी बनल हो कनियावा आई हो दादा अहो ई का मुंह में दबाइले बाड़ू हो उई करता मुंह में दबा के आय कुछ ना दीदी अरे हम का दुलम देखनी ना हां देखत रहनी ना भइल कि नहीं एक कने आई है सिक के आई बाड़ू नहीं हले कि चुहानी जुठार दे के बजाइते जाइते थूक दे मम्मी जी बड़ी उतर आई रही कि नहीं की पतो है आई नहीं की पतो है आई त सुख मिली नहीं की पतो है त सुख मिली तो त खूब सुख जाना खाले नहीं की दीदी के मैंने कहा के अब सास जान जाइए त खइबो ना करे नु खाना दीदी चुहानी जुठार देलू त खाले नहीं की आता ना पेटा में लालच समय त काहे ना कहलू हमरा से काहे ना कहलू हो चूल्हा भी बैठ जाके खा ले तू घरवा में पीस दे हमरा का पागल समझ ले बाड़ू उल्लू समझ ले बाड़ू लालच दे तारू घुस दे हमरा खाता आ ये दादा भागा जल्दी चूल्ही पर से भागा तो इतना तो अपना मन के बहंगा भइल बाड़ू हैं दीदी करवाई त ना यार फोन हम सुख नीमक चिखत रहनी कि तू नमक चिखा तारू त काहे ना बोलाइलू ह कि ये तन रोज में नीम का चिख ली जा काहे ना कलवा कोई के हो ए मैं नैहर में ना हमर भौजी नीमक चिखेली त उ बोलावेली ना माई के ऐसा ने लुरिया सिक के त आइल बाड़ू यही से त आके जुगो चिखा तारू अपनी है त 2-3 खूब पट्टी पढ़ावा तारू ना ने बुझत के पढ़ल नहीं खे ऐसे पट्टी पढ़ावा तारू हमरा के जादे हम छुअले नहीं खी करे छुअले नहीं खी अपना ढीड़ में लाला समाई रहलो अपना समाई रहलो मम्मी किसे नत कह अच्छा तारा चलते आज
हम उनकर अथी करी भंग कर देवा के धरम हैं आज ले हम जुठरवानी ना हो चुहानी तू जुठार दल मन लइका पका गदी गदी ना खा सके दादी खाली तब खाइम आ तोर कैसे हिम्मत हो गइल हो हम जननी अभी ये जतनी मम्मी जी से कहता नहीं ना जी दीदी घोड़ा पर गिरतनी कहता ही ना तारा गोड़ा पर गिर के तार जना मार दम तक आ जाई तार जना में ई त खाए वाला चीज बन अभी ओके छू वाले नई खी कहतनी न के ओके छू वाले नहीं खी झूठ नहीं के भाई काला बखानल दिए डोम घरे जाली कनिया में मार तार बखान भई रहे ई कनिया आयो नु त खूब लुरगर आई हन उनका बुद्धि व्यवहार से लागत ते होते त अच्छा भाव देखा देलु अपन नु रंग रूप देखा देलु एमे हमार का गलती बाटे जी हम पर नैहर के खइले रहनी हमू जनी के नैहरे में बानी हम ना जाने हमर मां बापिया ससुरा के रोटी बड़ी अति कष्ट से आदमी खाला ससुरा यही तरह ना आदमी चल जाला काहे आदमी कहेला कि खा ले नैहर ससुरा देबी तब बुझाई यही बतिया खातिर आदमी सिखावेला पड़ा तार माई तारा के ना सिखा के भेजली हो माई कहले रहे कि भूख लगी त खा लियो टाइम हां कहे कि सास ससुर के मत के तू ही हुर लिया पहले ही ऐसन कोनो बात नहीं हां त तू का भंगा घर के आइल बाबूजा मुर्गा अरे हटा हो नहीं खा ले मुर्गा मछली देखले बाबूजा मार बुझाता कि चापत अरु मिलबे नहीं खे कइले हां 6 महीना पे एक बार घरे मुर्गा मछली आई त का होई जाता नहीं अभी मम्मी जी से कहता दीदी रुका ना तू रुक हम ना छुआ का करबू पेटावा में से निकाल लेबू का खइले बानी तनी सु गलती पकड़ाइल बा चाहे ढेर ओतने सजा होगे के चल तनी हाले खाली बौरी 2-3 पीस लेके मुर्गे से पेट भर जाई जाके झगड़ा होई देख ले का जाने बुचियो केने बिया का करती हमर तीहे ने के बुझ अरे बुचिया का माई का करतने सुनता का कने रे का बोला आहो जे लुगवा धइले रे नीचर गो लुगवा ते धइले है हटा के ना तब लगा त कने हुआ धइला हिया कने न वही लुगा में तोरे खातिर रखले रहनी अरे कहत ल बाबू त पाउन फोन कइले लन कहत लन लिया जाए के तो वही लुगा में कनी त लुगा बिछ लिए अपन लेके आ देख ले पीछे के का बा तू ही दे दिया अपना मन से त फिर कहे लगबे त हइसन बा पेनबे ना लसर के पसर के लिया के फेंक देबे त ले माई पेन है तोरे लुगा न दिले पेन हर तनी अभी ले ए त ना पहने के निमन लगत रहा हमर देही अपन निमन लगत हां तोरा देख तोर काज है तू कैसन लुगा पहनबे मरद कैसनो किन दी त तोरा निमन लागी हम कतनो बढ़िया के खराब लागत निमन देखा मर के हमर हक के निमन किले बनन कि देही पर हमर खिलेला जाए दो कनी नु तो जो भौजयन के संगवा देख लिए कुछ का करतेसन का ना बुझाई ओकन के जन करवा दे बता देबे त ठीक नु बा अरे तो हम का बताइम रे मई का बताई रे तू का बैठ गइल माई के दादी बन गइल भाई का मन दादी बनल बानी दादी का भूसुर माई बेटी बत जात रे ए बाबू कने करा के कुछ खरीद दे चिना ना दिया ये करा चिना के फेरा में छोड़ ना जब पेट में चूहा कूदे त बनल खिना अभी अब वही हो भूखा गुला फूल ले तो ना सुतर मुंह ये ना आ तो बनावते न बैसन तोरे न लोगे बनावते सन कुल मिल के ना कि भैया हवन अपने एक माई के औलाद में ते कम से कम बनाई के लिए आवे के चाहिए तो इहो छोड़ दे हां मेरा रू बनावते तो हम का लागी जाए हमार मेहरान तो तोरा भौजाई भइल ना हमारे मेहरान एगो भइल एकर ना पतो भइल आई बता ना भइल का एकर संग लड़े ले तू जोरे जोर लुगा देख ले लुगा अच्छा ई बता कुछ दे दिया हम जाए बा ले लिया हमार सब अच्छा ई बता तू ही बता घर में 3 गो 2 गो भौजाई हो गली सन तब इहे कर त निमन नइखे न अरे तो तोरा समझाओ चाहिए कि सोच से करा है बताओ 9:30 बज गई रात हो गई देखा मुर्गा मछली बनेला नु त तनी लेटे होखेबे करेला का बेचैन लेट कुछ ना माई ओकला सेट रही ना तो लेट कुछ ना हो एक और चावल दाल बना चावल रोटी बनता है एक और मुर्गा मछली बन गु रही अब वो दू गो बाले सन दू ओही में लागल बे तड़फड़ाई बे हम का करे कब रोटी बनैया सा कब मुर्गा बनैया सा तैसे होई बताओ दाजा दाजी क दिन चल अच्छा ठीक बा तनी बर्दाश्त कर काल से कह दे तो से कराए 4 बजे आके जोड़ सन मैं अपना से ना समझ गधा लेखा दिन भर काम कर किसानी के आ खाना ना मिलना तो हां खाना ना मिली जाके देखो मौगी का करतिया है बड़ा हमरा के तू कहत ए भौजी तू त फुहर अड़ू ऐसन ए मम्मी जी पहले ही मुर्गा बनावतिया मार चाबतिया बैठ के जाई देखी आई हो रे माई
भौजी जैसन तू बड़ भौजी सन करबू तो वो करी। पूछ ली कहिया कहले ए ना तू अपने मेहरारू को पछल तो कहिए जुठा ले बेरे चूहा नहीं कहिए जुठा ये ले दिक्कत बाटे कुछ कर लगना। अगर घर में हम बैठे तनी तो मेहर मौक बा, बाहर में रहत के रे के मेहर मौक कल सजी। आज आते आते बुटिया सुना देली का कोनिया के लगनी पक्ष खींचे। आहो कने हुआ आ चूहा नहीं खातिया जाके गईनी हनु हम कने कनिया बन गइल हो। मम्मी जी पूछा तारी त मार थरिया में हये पीस ले बड़िया खा तारी। अब देख के लगली चोरवावे त कहौ का चोरावता हो त कहते गोड़ पे गिरतनी मम्मी जी से मत कहिया। आ ओकर जुठा सब कोई खाई हो कैसन भी खिलाड़ी ओकर नैहर में ये कुल सिकल बिया एबार जात तब उनका का बताओ ओकर जुठा खाई कोई खाई का हाय बोल ना बोल का दिक्कत बा तोड़ा के माना केने बार हो ए भौजी ई नत कह। अच्छा हमारे के फेरा में रहलू कार रे फेरम बनिए बबुआ जी का है मौगी गलत करता गलत कही सही करी त सही कही। अरे तो में हाका मिला रे मौगु लेखा जी। अब देख इहे दिक्कत हम भैया लेखा थोड़े आनी की कहते कि जाती घर आ चल खटौर में। हां हां रौरे खूब जानी ना रौरे खूब जानी रे अपना भैया के फेरा में रहन आपन ना देखी ना कि हम का करतनी रे खूब भैया के फेरा में भौजी के फेरा में हम बनी। का कहि जानते भाई कि तोहरो कपड़ा बार बार तो हमरो कपड़ा बार बार में फेरा में का रहे के बाटे। जाई ना हम काहे के बोले जाई जन कहली और मौगी तन कह देनी जाके मम्मी ले रवा के त खीसे बोलत कि भौजी कह देली। भौजी ठीके कहली भौजाई के बात माने के चाहिए आपन हरले मेहरी के मतलब का कहि। चलो भाई सब कहता कि मुर्गा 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 बना देनी खा लेनी भर पेटा देखो तनी कि निक बनल बा कि नाही। हम तो खोई त चुटुकारे हरी मन तो करता कि एक कटोरी रख ले का ले जाके घरवा में कि बाद में खाई लेकिन टिल्ली छावना यार बाना सते में आटी का हो सुभाष के ढेरी तार माई ये सिखैले रहली तो जया ससुर में तो चढ़ले भर ले खा जुठार दिए मम्मी जी हम नइखे खइले तो बड़की जोरे बोलते बोलाई ओकरा के हम तो अभी बना के उतारा तनी बना के उतारा तनी तू झूठ बोलती ओकरा के बुलाई हम बड़की अरे बड़की अरे तनी लूर सीखा तनी जीव नेवर का करा जाला ससुरा में बुझा गइल नहीं हर ना तो जे नहीं मन करियो नहीं खा चलबो पिए चलबो। अब घर में ससुर बाबू सास भी बड़ जेठ के खिया के तब खाई जाला। ए मम्मी जी एक पीस खैनी है हाथ धो ले बानी हम जुठरले नहीं की फिर ओके छुअले नहीं की। अच्छा ये बताओ ऐसे तू करत हो तो हमरा के हमार इज्जते न लेतड़ू बड़की का कही तो बुढ़िया हमरा के बड़ी बोले ले करे ले अपन छोटकी पतोय के काहे ने के बोलत करत के केहू दूसर ना देखला सटे घर में कोन आदमी देखले मम्मी जी दूसरा से मत कहब हमारी फुआ से मत करब जे अगुवैया कइले रहल हवे नहीं तो कहियो न कि तारा फुआ ले ना कही तारा बाप ले कहम तारा बाप ले त अपन धिया लिया के जा इन ऐसन कुल लुलानो ले हमरा ना बेटी पतोय चाही बुझा गइल। एगो गलती दूगो गलती तीनगो गलती माफ रहेला मम्मी जी चौथा गलती ना माफ रहेला जनी गलती ऐसन गलती करबू तब न तारा इलुर बुद्धि नहीं के तो घर में बढ़ जेटबा भवा भसुर बहुए कुल खाई कि ना खाई हैं जी मम्मी जी का कहतारियो कहते हम नहीं की जुठले अभी कनी करे तोरा बाप ले कहे जातनी तो कहती तो जो हाथ धो ले बनी मम्मी जी एकल 36 साल बिया हो असै देखे से लागत के खेला कर जाय दिया अभी पहला गलती बटे जाय दी माफ कर दी रोरा खातिर चोखा हम बना देतनी अलुआ में अगिया में डाल तनी अलुआ ए दीदी हम मुर्गा ना छोड़ चोखा ना बनी और से ये सब्जी बनाई मसाला पीसी करी तब एकर बुझाई एकर सजा ये रही हम के ना खाई नहीं खाली मम्मी जी तबे नु आदमी तारा कितना डाटा ता कहबू के गोती कोनो बात नहीं के दीदी जादी मम्मी जी हम सब्जी बना ले मुर्गा हम काल तक ले खा ले आही दादा और सब ना खाई हो आ सब ना झूठ हो गई हाय हाय कसला चीज सबूर संतोष क के खइबू नु तो देहो में लागी देहो में लागी के ना झूठ हो गई अरे अच्छा छैला नियन करबू तो कुछ नैहर में ना देखले रहू तर नैहर में मुर्गा मछली ना बनत रहे तर बाबू ना लियात रहे हमार भैया न मछली के फार्म खोलले बा न ओकर टंगरी किलो से दे न का भइल बा हो छरी के टंगरी होला खाना बनल भाई लेग पीस अरे करले के बोली रे कर बौरहिया ले के बोली एकर भतार जानी एकर हम जातन तोरा बाप भेरी फोन करवा तोरा भतरे ले करवाई देखत रहिए मम्मी तना नत बिगड़ी देख बड़ा भल बनी दीदी के तरह सास ले अच्छी नहीं बड़ा भल बनी कहता रु कि हम भी मैं खाई मरे कह दे तू के होए मम्मी जी गलती हो गई तनी सबूर संतोष
तो उसका नया नोर बहु लाज लिहाज कर काहे बेशरम लेखा करता हो नया आइल बड़ी तो इनका लाज डर नहीं खे। जाय दे बुची जी जाय दे रौरा मत बोली मम्मी जी तो कतना बोल ए बुची गोली लेके आई मार दी हमरा के एगो मुर्गा का पीस नहीं की खोले हमरा के उल्टा सीधा कहता नहीं जा। बहुत चतुर लागत ताड़ू तुनु कोई के मेला में बेच खा जइबू लेकिन तू खाली टुटुरन जात हो हमनी के समना हो नहीं काज कॉल जरूर जाय दे आपो से कोनो गलती होई त हम ना छिपाई कि नैहर में पक्का यार रखले होइहन हां ऐसा कुछ छाबा उनकर देख के ना हो ओमे के ना होई ओमे के ना होई एमे कहानी ठीक ना एमे कहानी जी के में खाड़ू तब आई उठा के रखे जाके मम्मी जी के मसाला पीस के सब्जी बनाई पीस के नीमन चटकदार सब्जी बनाई ह। हमार बड़ा खाना है जाय दे जा ना खइबू जा और तुम काल तकले पोछ पटक के खाई और त माई हमर करे बे के खइले से पीछे मत हटिए करे के बा खाए के बाटे समझे कि कुल अपने घर हवे हमरे ना हवे तो का हो गइल जे भूख लगे आदमी खाई ना अकड़ के बोला तारू ना लाज ना हाया बाटे अकड़ के बोला तारू हो हमरा लाज है नहीं खे बाप रे बाप ये कहाला कि सीधावा के मुंह कुकुर चाटेला हमनी आ अपन घर बते में ना जाए के का बा जे रो अपने लाज ना हाया बा हां आ काहे हो बड़ जे खइबे न कला स तू गबा गबा मुंह में डाल चल जा आदमी पेट धके काहे जियल बटुए पेट धके काहे बने त ना ढेड़ा में आटा बू ना पचबू हो हैं ना हमरा खाई में तू पातर बाऊ खाता हुआ ये है जी हां त हमरा तेरे खाए के आदत बजे 10 बजे त हे त ना बना उठ के हां त नी आदमी उठ के बना देला बोते गमला भके आटा हाड़ी भके भात ई तारा पता बा कि ना बा कि लोलारी के गुजर होले छिनारी के ना त तू दुनो बाड़ू तू खेलारो बाड़ू तू लोलारो बाड़ू तार गुजर बा ना जुगबा जाए दे लेके हां दीदी से कहत ना बानी कहत नहीं अभी रुक जा तू कौना फेरा में बाड़ू जाई को जे मना बतावा हो एगो आदमी होला के ज्यादा गलती कर धरा गई तो ओकर लाजे ओकर मुड़ी ना ऊपर उठी आइगो ये बाड़ी कि मार चपा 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 कइले बाड़ी तनको शरमे हया नहीं खे आ ये भगवान अब हम ना बोलब जा तन तार मरदे कयन चाहे जतन दीदी से कहत ना बानी कि का है अब नहीं के ताला बंदी लागल अब नहीं के मन चिकन का बनता नहीं जा मैंने को दिख करे डर लागल बटुए हां आदमी खाई हुई ना खाली कहे के कनिया मन से करिया मन से खिया दे मन से खाए लागत नु त आखरा तक हेतना खाता रू हौ खाता आदमी खाई ना करम त खाई ना हां कर बाटे त डर कैसन तीन सब बाहर सहार के थी कर देवे हो ये नु बाटे कि माल मवासी रहेला त केतना दिक्कत हो खैला हैं घर में से बहरिया निकलनी त मैं काट देलन जा लिपल पोतल मैं एती हो जाता टे खुरगुन हो जाता तुरंत ये चारों दिन लागता हो ये नु कहल जाला कि माल मवासी के घर कनिया जाला बाड़ू हो काजी दीदी बड़ी ढेर दिन के बाद आवतानी का बात बा यार तनी चल गइले नहीं हां तबे हम कहतनी कि रउआ ना लौकत रहनी नहीं भौजैया के लइका होइल करे जन लो चल गनिया तो ना मारवा हमारी फोनवा में से डिलीट हो गइल ल कि हम बताई कि हम नैहर आ गइल बानी गोलने का कयो घरे गोई रही 2-3 दिन तारा और गोतिनिया कहती ना कि ना दीदी जी नैहर गइल बानी लेकिन ना बतावला सिया घोड़गासिन कितना बिया जीरर पते के जरी जरी धोके का हम नहीं खी हम कहली काहे खातिर गइबे नैहर हो कनेवा त का जानी हम नहीं खी जान सब कुछ के भागी लेके बैठल बानी का हम ऐसा ही हमरा बड़ी खराब लागल जी 1 मिनट में आओ तनी रुक जा त कनिया रुक जा अबे आओ तनी का भइला जी आई कनिया हमार किस्मत बड़ा निमन बा हो देख जीरो के 50 गो रुपया मिलल हटे जी आई त कोई के गिरल होई हमरा बेदे ना कि बबुआ हमरा आ जदो ओने गई रहे ओकरे गिरल होई अब ले नहीं जाय दी रहे दी अभी दौड़ के उहे गइला हां कोई हम गोइनी है एक बार जान लो पकड़वा हेने से आवतनी हेने से कहां से तू अबे गोइनी घूम के अच्छा हां कनिया आ जाय दी तो हार दोस्ती तो हमार जीवन भर भुलाई नहीं याद तो ये होता ही रहल लेकिन का कहे जा 50 रुपया मिल बटे नून तेल ऐसा जाय दी का करतनी जी दीदी जी का हो बताई त का करतिया कर छुअल के पानी पीजी हम ना काम ना पिया मका छुअल पानी का है ई का भइल का कइला से बताई रवती सरैता हनी देखि के कोइनो को हम रवा मत बताई खाना बनावतिया ओ जो गोभी उठा के खा लेतिया मुंह में ओ जो आलू उठा के खा लेतिया मुंह में ये दादा कौन माई बाप संस्कार सिखैले बा एक कनिया के बड़ जेठ खइबे
न करे चूल्ही के चूल्हानी के ए दीदी हम का कही बेटा हुआ तो लव मैरिज कर के लेके चले ले हम अब अपन बाड़न तो कैसे दुख बे ना हमनी के भगवा केहू के ना समझिया उ तो घर के लक्ष्मी आइलो भगा दियस बटले बहुत तो भगाइए दी लक्ष्मी आइल अच्छा रे बात तो होनी लोग कहत रह कि हमर देवरा का बियाह हुई त लहंगा पहिन घाघरा पहिन ऐसन मुंह करी खा कहियो न कि का बताए के का जानी अरे का करम जी के कर मती खेती के जनले बाटे नहीं के जाना अब रौरे एगो देवर हवन छोटे अब उ भागा के लेके बियाह क के चले हन त रौरे जान तनी मुड़ी ना मिसोर देई चुप रही कपड़ा पे पड़ेला ना तो सब कोई अपने आप औकात पे चले आवेला से पहले बियाह को दी न कन्या ए दीदी ई त पढ़े ना गई रहन आदमी हारेला अपनिए से जनी हाल का ई बेटावा हमनी के हाल कर त भगनी पराउनी लेके आइला छुदुर बिया करिया हो छुदुर रख देबे ओकर दुनु बाटे त ना लोला छोटा छोटा चलावत या का कहे के देखिए जा कोई मार मत दे तो हम लोग के कहतिया कि काम खनिहार नि 7 बजे के खाइब ना बताई त दादा रे ऐसे करी हन त कबिला भाई कर दे त तनी ओकर लाज ले अलगा बिला कर दे अपन अपन बनावा खा हमरो से मतलब नहीं के गांव के बेटा मेरा चली पूरा गांव के औरी दादी रखे दही वो बेटा वो अपन जाना से हाथ के दीदी जी अब बढ़ जे फूक के पानी दे दी लोटा में बड़े आदमी मतलब छोड़ के जूठा खाए है आदमी ओकर लद लेहज नहीं खा के हम भावा भसुर के से ससुर कैसे कह जाके कि अलग बनाओ खो बेटा हो के कह दो हो के कह दो औरी का एजा लगता कि अथु करे के बका कि लोग फुहर पत्थर लेके चली लक्ष्मी एकदम मी मेरा नु सब परेशान हो गइल बनी दादा ई बात सोच ल जा आ इतना गुस्सा जाय दिए दीदी केहू भी कह मत रौरा केहू भी कह मत चली जा देख लीजिए हम को झूठ कहतन चली तो दीदी जी चली रहतन लगा देम त अरे हम हाथ पे ठोक दे चला जा आई दीदी चल जाई चल जा जा हम घर आए जाए घरे चली घर के पड़े नहीं रह ना चलिए तनी हुई गतरे गतर बोलावा आ मजो लेबा कहबो कर बाप रे बाप मैं तो डाल देने अभी कोनो बाड़ी जाओ सका हमरा कोनो दिक्कत नहीं कहियो दिहन त भूख लगता है दादा अपना खाना पीना बनाए में हमरा अकेले न करे के बाकी आदमी करवावता आये दादा भल बाड़ू न हो हाँ बड़ा भल न बाड़ू तू गोलाते दीदी जी तू देख हटा लूरवा बाटू है गोला के लूर बाटे जुठारे के लूर माने अथु हो गइल बा ई मतदार बाप माई सिखौले रन खाली भाग ही पराए खाती के खानो देना बनावे भगवा परवा को इज्जत होला दीदी जी बनावत नहीं थी ही करे रहल बड़ू पूरा गांव टहल माला हमें दीदी जी भाग के आई हमनी के कॉलेज जाना घर में अपन आलू का छिपा तरह के रखले बन जाना तनी बड़ छोट के लाज लिहाज कर अभी तो खा तड़ी मोर तड़ा बोलत या देखली कराही में उठा के का कहन लक्ष्मी माई अब कहिया का आई तो लक्ष्मी चल जाए घर से और का कहिया अब खोल के आज तक ले हमनी के चूल्हा जुठार ना भई रहे तू जुठार कर देल बड़ू चूल्हा ई चूल्हा लगले फूटी ये जो दोसर बनी अब इतना खाना ये खइया मत खाना कनिया ठीक ना कनिया कुल खाना ये भी ये खइ हो न तो के खाए का दीदी जी जूठा थोड़ने को हम निकाल के खोले बने जी हम गला पर तड़क से सुलट जेबू हां थोड़ने के चटले जी अरे याद आ कोई हाथे गोड़ लगल हुआ का हो जूठे हाथे तब तक कहबू कि मैदान करे जाता त गोड़ ना दम साफे जगह गई रही हां इहे न कहबू बोला बोला धोइबे करेला जी सुनली कहे में टाइम बकाई नहीं के आ जाए दा जा शहर ले दिया लेके भाग गेली त भागल बाड़ी औरी का आ जाए दा जा केहू का बेटी चटी न होई माइन का सब कनिया पहले खाली भाग ही खाती कुल काम ना कर जाला जुठार के ना खाना बनावल जाला माई बाप पगई ना रखला सुगोतिया ना या के राखी ए मन पैक के जे एथी हो जाइबू देवा में चिपक जेबू जाके राउरो टोला माला में कहम जी हमारा घर कनी आइल बड़ी बड़ी बढ़िया हड़ी जाके अरे का बढ़िया बाड़ी जाके कहम बस मुंह में इनका बढ़िया बाटे भगाई उठा जो घर में अरे उठा मार छलनी से मार जा चल उठ हां चल मार जा उठ डाक द जा उठ यार दादी उठा डाक दे कनिया अरे भाग रे जा डोनिया हट हठिन न बिया मोबाइल बिया एकदम न कि तनी मनी ए दादा तकले अच्छा दादा तोहन लोग का भेंट भइल बाटे निमन आदमी से काजी ना तू कहीं हमनी न जानतन जा ओकर दुखावा के लेकिन सुंदर बिया हो हम त ना देखले रहनी हमार पार्टी कइले सत्यानाश कइले से इतना सब्जी महंगा बाटे
अच्छा दादा जा तनी समझाइले भर न लोग के अब केहू घोर के ना पियाई ना गतारी लाज नहीं खे हमारा घर के इज्जत बटे रहो। अरे ना कहबे दादा है खूंटे गठी आले तनी हम काहे के इज्जत केहू कर लीलामी करब ठीक ना का करम ऐसे नहीं पिया आ ना हम खाना वाना खा के आइल बनी अपनी घर से ठीक ना हां आइल बनी खा के कोनो काम रहे काजी हां ये देबे के आइल नहीं अब का हजी देले रहली ई लइकवन के पढ़े वाला है ना। अच्छा धो लेतानी तनी हो कनिया बैठी खा के भाग जूठ खाना के खाला हो जाए दीदी मत कनियो हम बताई दीदी जी रौरे बताई कि अब जाके ई तब मैं गांव पुंगई हनु कितना आदमी कहन के कन्या मत कहिया ये दीदी मत कहिया कहम कहलाई भरना बा आजी तो दुगो रोटी सब हसवाही न करवा रहल बे खेलबड़िया दुगो रोटी बना दी ना हां बना दा रुकी हम जतनी बना देतनी हां कोई खाई जूठा कथा हो बना देतनी अब का मरे आदमी भूजले बाना ऐसे करही के बाटे नद में डालही के बाटे छोड़ा टावा लावा पानी डाल दी आगे में आजी खाना ले आदमी जी जाए दी अब हाताना सब्जी बाटे मुंह लागत बाटे फेंके में जी तो हमनी खा लेम जब भसुरन खइहन जाओ करे वहां सब खाते बना तनी भुजिया या चोखा बना दे बाटे ही करे खत्म सबक से हमारा मर्द छेमी या गोभी आलू लेके अइला हन के बनावा जब बन अरे हमू कनी की आलू दम है आज बनो देखा तनी आलू दम के तब मैं कम बना देलस हां इतना ये खलाड़ मेरा रवाज कम तो ओकरा मरद ले रुको ना कम तो जाके नहीं रुको हाँ ये दादा घर में कैसन कैसन परिवार बाटे एगो तो भगा के लिए आइल बा नतिया आ दूसरे में छुदुर में हरारू बिया सात बधारी के अथु होई ओही से ना जुठारतिया खाना हम सुमा के तो पहले बड़ जिठ ना खाई तनी आटा था ना हो पिसल का दरिया वाला गइया के बस आटा खियाओ तनी गेहूं खत्म हो जाई ना तब पूछब अरे दरिया मटी हवा वाला जवन दरवाइले मैते मटिया कइले बनी तर दूध खइबू आजी सुनी न गोइलन या गोविंदा के घरे आ गोविंदा भगा के लिए बनन इतना छुदुर बिया उ न कि का बताए के भरल कराही के सब्जी उठा के ओइ में से खइलसियो हम ओहि जरोनी ह अच्छा ठीक बा देखे के तो देख लेलू भगाई के लिए तोरा के मन ताक झाक कोइला के अरे ली आ गोली जे कि चलो तनी समझा दो कि जुठारत या खाना बड़ जे खइला से पहले अपने खा लेती है किस रास्ता पूरा गांव का मालिक हो जाता ही नहीं छोड़ दे नैहर से आनी तक ढेर दिन से सखी से भेंट रहला त कोने कि जाई तनी घूमी आई सखी खाए दिहन सखा आ जाए दीजिए। भगड़ी पगड़ी संग सखा सखी आ जाए दी हमार सखी भगेड़ी थोड़ी है हमार सखी तो गरीब दुखिया का बेटी है तो इज्जत करली सब के लेकिन हां गरीब दुखिया संग ना रहल जाला ठीक ना काहे? आदमी संग रहल जाला परछाई परला का परछाई परबे करला उ अपन लू रहन सिखाई जाए दी हटावा दे तनी आ झोर दे आ दूधवा उठावना क दे न आके ले जाओ का होई दूध जी उतना बच जाता टे फाट जाता टे बिलाई पी जाती है कल हम डेली पे पहुंचाई बिलाई के फेर हम नत रहा अपना पिए के फेर पा भर से बेसी नहीं घरे हम दूध है ना पीना पियले से ना हो जाई भोजनो के तो चाही कुछ चली रुक जाए हटावा दे तनी रुक जाए सुन बतिया अरे लेके आवत तनी तो बैठ के बतियावत तनी चल बोले गाय के भैंस के पीछे हमारा का बात है हम चलाई के जाई मैं गाय के पानी उनी पिया दी हमारे जाए के बटे एगो के बरैसा में आज फुआ के लड़की के रोज बरई छे राजी हवे लगन चालू बाटे अरे तत्काल में दिन धरा तो हुए भैया आइल बोला ना विदेश ले हाँ। तो कहता हूं कि मरसे में रुपया रखले हो जाता तत्काल अरे भाई फिर 2 महीने कहूंगा छुट्टी है फिर चल जन विदेश